ओम श्री गणेशाय नमः। श्री परमात्मने नमः। विष्णु सहस्रनाम स्तोत्रम्। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रविष्णवे। नमः समस्तभूतानां आदिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रविष्णवे। वैशम्पायनुवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरे वाप्यभाषत। युधिष्ठिरुवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयार्मानवा शुभं। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपनमुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। भीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्त्वं नाम सहस्रेण पुरुषसत्तोदितः। त्वमेव चार्चन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यञ्च यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्। एकमे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सत्त्वैर्चेर्नरः सदा। परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं। पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो अव्यपिता। यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणुपाभयापहम्। यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभो भूतग्रद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो अक्षरे वचो। योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः। सर्वः सर्वः शिवः स्थाणुर्भूतानिद्रव्यः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभु ईश्वरः। स्वयंभू शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महासनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरोत्तमः। अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्ट स्तवीरो धूर्वः। अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभुस्त्रीकगुब्धाम पवित्रं मङ्गलं परम्। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः। ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुरादर्शः कृतज्ञः कृतिरात्मवान्। सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः। अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकब्रह्मेयात्मा सर्वयोगविनिः श्रितः। वसुर्वा सुमनः सत्यः समात्मा संमितः समः
अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिस्रवा अमृत शाश्वत स्थान वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद्वंगो वेदांगो वेदविद्कविः लोकाध्यक्ष शुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूः चतुर्दष्टं चतुर्भुजः राजेष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वां न प्रांशुरमोघ सुचिरुर्जितः अतीन्द्रः संग्रहः सृगो धृतात्मा नियमो यमः वेदो वैद्य सदा योगी विरहा माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाभद्र महाब्रियो महाशक्तर महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् मे आत्मा महाद्रिद्रग महेश्वासो महीभृता श्रीनिवास सतां गतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदाम्पतिः मरीचिर्दम नो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपाः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वद्रगसिंह संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मत्सः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषसहस्रगवी वाचस्पतिरुदारतिः अग्रणी ग्रामणी मा श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवर्तः संप्रमर्दनः संवर्तको वैर्नीलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभृगुः सत्कृता सत्कृतः साधु जहुन्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टगुच्छुजी सिद्धार्थ सिद्धसंकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्वृषप्रभा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य वियुक्तः श्रुतिसागरः शुभजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बहुद्रुपः शिविष्टः प्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रिद्धः स्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांशुभास्कराद्युतिः अमृतांशुद्भवो भानुः शशुबिन्दु सुरेशरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृतः कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृति युगावर्तो नैगमायो महासनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्त्रजिदन्तञ्जितः इष्टो विशिष्टः शिशिष्टः शिखण्डी नवसो वृषः क्रोधः क्रोधकृतकृता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वायुवाशुवानुजः अपां निधिष्ठा प्रमतः प्रतिष्ठितः स्कंदः स्कंद्रो दूर्यो वर्धो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर् आदिदेव पुरंदरः अशोकस्तारणिस्तारः सूरः सौरिर्जनेश्वरः अनुकूलः सदावृतः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोर्विन्दाक्ष पद्मगर्भः शरीरभृत् महरिद्धिरिद्धो वृद्धात्मा महक्षो गरुडध्वजः अतुलः सर्वो भीमः सव्यज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः स महीधरो महाभागो वेगवान् मितासनः उद्भवः शोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कृता विकृता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः सस्थानः स्थानदो धूर्वः परिद्धि परम विस्पस्तुष्ट पुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणः पृथो हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धो जजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः
विस्तारः स्थावरस्थाणुः ब्रह्माण्डं बीजमभ्यम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मविपो महामखः नक्षत्रनेमि नक्षत्री श्याम समीहनः यज्ञीजो महेजस्य कृतुः सत्रं सतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वगो ज्ञानमुत्तमं सुवृत सुमुख सूक्ष्म सुगोग सुहृद सुहृद मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः शवशो व्यापी नैकात्मा नैकर्मकृत वस्रो वस्रो वस्री रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मी सदक्षरम अवक्षरम अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षण गभस्तिनेमि सहस्रस्य सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेवो देवेशो देवव्रतगुरु पुत्रो गोप्तृगोप्ता ज्ञानगम्य पुरातन शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो अमृतपः सोमः पुरुजित् पुरुषोत्तमः विनियोजय सत्यसन्धो दाशार सात्वताम्बरी जीवो विनीता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निदिन्तात्मा महोदधीष्वन्तगः अजोमार स्वाभाव्यो जीता मित्र प्रमोदनः आनन्दो नन्दो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिवदसी दशादक्षो महासंघ कृतान्तकृत् महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गवीरो गहनो गुश्चक्रगदाधरः वेदः स्वांगोचितः कृष्णो दृढ़ः संकर्षणो अच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुगतिसत्तमः सुधन्वा खण्डपरसदारुणो दृढप्रदः दिविस्प्र सर्वद्रव्यासो वाजस्पत्रियो निजः त्रिशामाशाम गशाम निवारणं भेषं बीजक संन्यासकृशं शान्तो निष्ठा शान्तिः परायणः शुभांग शान्त श्रेष्ठा कुमुदः कुबलेश गोहितो गोत्रगोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवृत्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता सेम कृष्णवे श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपतिः श्रीमताम्बरः सिद्ध सिद्ध श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीग्रह श्रेयः श्रीमालोक्तयाश्रः स्वक्ष संग सदानंदो नंदज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सद्कीर्तिशन संशय उदीर्ण सर्वदक्षुर्निश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मान् अर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहा वीरः सौरिः सूर्यजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशया हरिः कामदेव कामपाल कामीकान्त कृतागमः अनिर्देशविष्णुरनन्तो धनञ्जय ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद ब्रह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजा महोरगः महाकृतुर्महायज्ञ महायज्ञो महावी स्तभ्य स्तप्रिय स्तोत्रम स्तुति स्तोतारणप्रिय पूर्णपुरिता पुण्य पुण्यकीर्तिर्नामय मनोजस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायण सुरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामूनः भूतावासो वासुदेव सर्वासु नीलयो नलः दर्पः दर्पदो दर्पतो दुर्दधो पराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्ति मूर्तिमान् अनेकमूर्ति व्यक्तः शतमूर्ति शताशनः एको नैक सौक किं यद तत्पदमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमांगो वरांगचन्दांगदी विरहा विस्मशून्यो घृतासीचलश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामीति लोकधर सुमेधामेधजोधन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रो निग्रो व्यग्रो नैकसंगो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूः चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेग विदेकपाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिकर्मः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुदंदु स्तंदुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्नाभ सुलोचन अर्को वासन श्रृंगी जयंत सर्वविजयी स्वर्णबिंदुशोभय सर्वभागी सुरेश्वर महारथो महाकृतो महाभूतो महानिधि
कुमुदा कुन्द्र कुन्द पर्जन्य पावनो नीलः अमृतासु अमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृत सिद्ध शत्रुजितास्त्रापनः न्योग्रोदोदुम्बरो अश्वचारुणान्दनिशूदनः शैतार्जी सप्तजीव सप्तेदः सप्तवान् अमूर्ची नगोचन्द्यो भयकृद्भयनाशनः अणुर्वितग्रस्तः स्थूलो गुणब्रह्मनिर्गुणो महान् अधृतः स्वधृतः स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृतकथितो योगी योगी स सर्वकामदः आस्मर सम्मण श्याम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दैमीतादमः अपराजिता सरसो नियंता नियमो यमः सत्वान सात्विक सत्य सत्यधर्मपरायण अभिप्राय प्रियारोर प्रियकृतप्रीतिवर्धन विहाय सगतिर्ज्योति सुरुचिरुद्भुग्विभो शरवीरोचन सूर्य सविता रविलोचन अनंतो उद्भुग्भोक्ता सुगुदो नैगजोग्रजः अनिर्वीर्ण सदामृति लोकाधिष्ठानभूतः सनातन सनातन्दमः कपिलः कपिरभ्यः स्वस्तितः स्वस्तिग्रः स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरात्र कुण्डली चक्रे विक्रमोर्जी शासनः शब्दादिकः शब्दसः शिशिर्यः सर्वरीकरः अक्रूरापेश्लो दक्षो दक्षिणाशमिणाम्बरः विद्युत्तमो विद्वया पुण्यश्रवणकीर्तनः उत्तराळो दुष्कृत्या पुण्यो दुःखप्रनाशनः विरहारक्षणः सन्तो जीवनः प्रवस्थितः अनंतरूपो अनंत श्री जीतमन्युर्भयाभ चतुस्सो गर्भी आत्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भो लक्ष्मी सुरोरुचिरांगदा जन्नो जन्म जन्मादिभिर्भीमो भीम पराक्रमः आधार नीलयो दाता पुष्पाश प्रजाग्रह ऊर्ध्व सत्पदाचार प्राणद प्रणव प्रणव प्रमाणम प्राणनील प्राणभृत प्राणजीवन तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्यु जरातिका भूर्भुवस्तरविस्तार सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्ञांगो यज्ञवाहन यज्ञव्रत यज्ञकृत यज्ञ यज्ञभुग यज्ञसाधन यज्ञान्तकृत यज्ञगुह्यमन्नादेव च आत्मयोनि स्वयं जातो वैकान सामगायन देवकी नंदन श्रेष्ठा सिद्धीश पापनाशन संघवृंदगी चक्री सारंग धनवा गदाधर रथांगपाणिर्शोभ्य सर्वप्रणायुध ओम नमः इतीदं कीर्तनस्य केशवस्य महात्मनः नाम्नाहं सहस्रं दिव्यानां शेषेण प्रकीर्तितं यदं शृणुया नित्यं यस्यापि परिकीर्तेत् नाशुभं प्राप्नः किञ्चित् सोमुद्रे च मानवः वेदान्तको ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धः स्यात् शूद्रः सुखमाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मार्थी चार्थमाप्नुयात् कामान् वाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्थाय शुचिस्तगतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रीकीर्तेत् यशः प्राप्नुति विपुलं ज्ञातिप्रदानमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयो प्राप्नोत्तमं न भयं क्वचिदाप्नोति प्रियं तेजसि विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्तः रोगार्थो मुच्येत् रोगात् बद्धो मुच्येत् बन्धनात् भयान् मुच्येत् भीतस्तु मुच्येदापनापदः दुर्गाणि तीर्थ्याशु पुरुषः पुरुषोत्तमः स्तुन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मृत्यो वासुदेवपरायणः सर्वा विशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्यु जरा व्याधि भयं नैवोपजायते इमं सत्वं ध्यान श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्म सुख शांति श्रीधीर्ति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मार्दस्यं लोभो न स्वामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्योः सचन्द्रार्क नक्षत्राखं दिशो भूर्महो दधि वासुदेवस्य वीरेण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरग्राक्षं जगद्वशे वर्तेदं कृष्णशिशराजरम् इंद्राणी मनोबुद्धि सत्तं तेजो बलं धृति वासुदेवात्मकान्यौ क्षेत्रं क्षेत्रज्ञेव च सर्वागमान् आचार प्रथम परिकल्पते आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभु अच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जंगमा जंगम चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा सांख्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदाः शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूताननेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भूडं देविषुभुगभ्यः इमं सत्त्वं भक्तो विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठेद् पुरुषः श्रेयः प्राप्नु सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभाप्यं भजन्ति पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् ओं तत्सदिति श्रीमहाभारते सत्सहस्रायां संहितायां वैयासिक्यामानुशासनिके पर्वणि भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनाम स्तोत्रम् अर्पणमस्तु।